कृष्णावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं विद्यारविन्दे भवं भवानी सहितं नमामि मन्दारमाला कलितालकार्ये कपालमालाङ्कितसुन्दराय दिगम्बराय च दिगम्बराय नमः शिवाय च नमः शिवाय कालिङ्गोटाङ्गणमन्दिरचरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे अलिंगिन आनंदी पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमः त्वमेव माता पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं